राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह बाल कल्याण विभाग के प्रतिनिधिमंडल संग भेंट करे के बाद अन्य लोगन मन ले घलो मुलाकात करिन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज राजभवन म छत्तीसगढ़ राज्य योजना बाल कल्याण परिषद के प्रतिनिधिमंडल ले सौजन्य भेंट करिन। ए बेरा म हरिचंदन ह किहिन कि लइका मन देश के भविष्य हे। राज्यपाल श्री हरिचंदन ह ओडिशा के सब एरिया ब्रिगेडियर ले भेंट करिन। फेर राजभवन म कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता जनसंचार विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर बालदेव भाई शर्मा ले सौजन्य मुलाकात करिन। ए बेरा म हरिचंदन विश्वविद्यालय के गतिविधि के जानकारी लीन। संग म अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय के कुलपति ले भेंट करत हुए कतकोन जानकारी लीन। विश्वभूषण हरिचंदन ह एनटीपीसी के कार्यकारी के निर्देशक ले घलोक मुलाकात करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।